हम श्यामा झा अपने सबके मिथिला संस्कार चैनल पर स्वागत करे छी, गोर लगे छी। पृथ्वी के जहन की समुद्र जहन मंथन भ गेल, जहन सब वस्तु आबि गेल त सब देवता सब फिर सभा लगेलखिन, बैसलखिन। पहले भेलन जन्म विष्णु भगवान के। विष्णु भगवान के बगल में महादेव भेलखिन। महादेव के बाद ब्रह्मा भेलखिन। ब्रह्मा के बाद ब्रह्मा के पुत्र भेलन नारद, और एकटा पुत्र भेलन दक्ष, एकटा पुत्र भेलन कश्यप ऋषि, एकटा पुत्र भेलन हुनकर की आस्तिक मुनि। जहन ई पुत्र सब हुनकर भ गेलखिन त दक्ष के विवाह भेलन प्रसूति के साथ। एकटा बहन प्रसूति के विभूति छन, देवभूति के विवाह भेलखिन दोसर कश्यप मुनि के साथ। और एकटा जे छन मानस पुत्र छथिन जे नारद, तो उ भेलखिन। जखन दक्ष प्रजापति के विवाह भ गेलन त उनका 60 टा कन्या भेलन। 60 टा कन्या में 30 टा कन्या के साथ चंद्रमा के विवाह भेलन। 10 टा कन्या के साथ कपिल के विवाह भेलन। 10 टा कन्या जे रहन सब मुनि के संग विवाह भेलन। चंद्रमा जे रहथिन एकटा जे कन्या रहन लास्ट में के छोटकी सती, उनकर विवाह महादेव के संग भेलन। महादेव के संग जहन भेलन तो महादेव तो देवों के देव महादेव छथिन, महादेव छथिन, अढ़रदानी महादेव छथिन। अकर बाद चंद्रमा के जे भेलन 30 टा के संग विवाह, ओहि में से 29 टा कन्या के उ प्रेम नहीं करे छथिन। आ तीसम जे बेटी कन्या छथिन उनका से बड प्रेम करे छथिन, बड माने छथिन, अपना छोटकी कन्या के बड माने छथिन। ई सब जे देखे छथिन उनकर बहिन सब बड दुख लगे छन, देखू तो हमरा नहीं प्रेम करे छथि, हमरा बहिन सब के संग कते हमरा बहिन के संग प्रेम करे छथि। ई बात गेलखिन दक्ष के कहला। दक्ष कहलखिन कि दक्ष के पुत्री सब कहलखिन कि हमरा से प्रेम नहीं चंद्रमा करे छथि, छोटकी से बड प्रेम करे छथिन। दक्ष के बड तामस भेल, उ बजेलखिन हुनका। चंद्रमा के कहलखिन कि अपने एना किया करे छी, सब के संग प्रेम कतला नहीं करे छियै। कहलखिन हम तो सबके प्रेम करे छी, जखन जखन समय आबै छी सबके प्रेम करे छी, कनी छोटकी से हमरा बेसी प्रेम ये। कहलखिन नहीं एना नहीं हैत, सबके बराबर प्रेम करियो। ई बात चंद्रमा नहीं मानलखिन। दक्ष छथिन बड तमसा, हुनका बड अहंकार छन कि हम सब देवता के प्रजापति छी। कहलखिन कि चंद्रमा के श्राप दे देलखिन कि जाओ अहाँ महीना दिन में घट लागब, अहाँ गल लागब, अन्हार भ जात। ई देखलखिन चंद्रमा कम कम आब घट लगलखिन, गल लगलखिन, उनकर शरीर गल लगलन। सब देवता के गेलखिन कह जे हमरा बचाओ, हमरा बचाओ। कोनो देवता तैयार नहीं भेलखिन, कैला दक्ष के हुकुम रहन, दक्ष के श्राप रहन। उ गेलखिन महादेव ल, जे महादेव हुनकर सारू रहन, गेलखिन कि जे हमरा अहाँ बचा लिया, जे हमरा दक्ष श्राप द देले था, हमरा अहाँ बचा लिया। महादेव के कहलखिन चंद्रमा के उठा के अपना कपार पर धऽ लेलखिन, कपार पर धऽ लेलखिन। ई बात हुनका दक्ष के पता चल गेलन। जहन पता चल गेलन तो हुनका बड़ तामस भेलन। कहलखिन देखू तो हम उनका श्राप देलिए, महादेव अपना सिर पर उठा के धऽ लेले था। महादेव के बजेलखिन, कहलखिन कि जे महादेव जहन एलखिन त दक्ष के गोर नहीं लगलखिन, तै लक हुनका और तामस भ गेलन। महादेव के कहलखिन कि चंद्रमा के अहाँ नीचा उतारू, नहीं तो जे नहीं से भ जात। कहलखिन जे किछ भ जात, हम अपना सारू के माथ से नहीं उतारब, आब तो कपार पे ही बैस गेल। उनका चल गेलखिन महादेव अपन। महादेव जहन चल गेलखिन त दक्ष के बड़ तामस भेल। दक्ष कहलखिन एकटा हम यज्ञ करे छी, आई में हिनका से हम बदला लेब। दक्ष अपन यज्ञ के निर्माण केलथि, सब देवता के निमंत्रण देलथि, सब के घरे घरे नौत पठेलखिन, सब देवता के निमंत्रण मानलनि। महादेव के नौत नहीं देलखिन, बेटियों के नहीं कहलखिन आवाला। जहन हुनकर यज्ञ शुरू भेलन त सब देवता सब रथ पर चढ़ चढ़ के जाइत रहथिन। गौरी देखलखिन, सती देखलखिन त कहै छथिन कि महादेव ये महादेव ई सब कतऽ जाइ छथिन। कहलखिन अहीं के बाबूजी यज्ञ केलक त एहिठमन जाइ छथिन। कहलखिन कि से हमरा नहीं कहलखिन त कहलखिन अहाँ के बाबूजी त अहाँ जानू, हम की जानेंगे न। दूध लाबे गेलखिन सती त दूध वाली कहलखिन कि हे मलकिन यहाँ के हम दूध नहीं देब, से सबटा दक्ष प्रजापति यज्ञ करे छथिन, सबटा दूध वएह लगलखिन से हम अहाँ के दूध आई नहीं देब। कहलखिन अहाँ नहीं गेलहुँ हाँ कि नहीं हम जेबै कि। उन्हें किछ बजलखिन, घर एलखिन, कहलखिन महादेव के महादेव हम नैहर जाब। कहलखिन अहाँ किया जाब नैहर, बिना बजेने लोक नहीं जाय छै, अहाँ कथी ला जाब। कहलखिन नहीं हम जाब। कहलखिन ठीक छै तिरिया चरित्र जाओ। कहलखिन ठीक छै। ओहि संगे संगे वीरभद्र के लगा देलखिन संग महादेव। कहलखिन वीरभद्र अहाँ जाओ, माता के किछ हैत अहाँ देखब। गेलखिन ओहिठमन, गेलखिन त सब इनका देख कर सब अपना अपना में मुस्काए लगलन। केओ किछ उनका कुशल समाचार केओ ने पूछलकन, ने माय ने बाप ने बहिन सब केओ ने, आ सब अपना में कना पुस्की करऽ लगलखिन। ई बात हुनका नहीं निक लगलनि जे बाप रे बाप हमरा से केओ कतला नहीं बजैया।
महादेव हमरा कहने चले था कि यहाँ बिना बजेने नहीं जाओ। अब इनका सीना में ज्वाला शुरू हो गल होबे के। देखलखिन जाइ छी देख सब देवता के भाग लागल छै, हमरो महादेव के भाग हेतै। चारू तरफ घूम के देखलखिन, चाहू दिस घूमत सती माता कहीं ने देखलथ शंभु कर भागा। शंभु के भाग कतौ नहीं देखलखिन। उनका बड्ड मन में क्रोध भेलन, क्रोध से उनकर अग्नि उत्पन्न होबा शुरू भ गेलन। सब जगह देखलखिन केहू नहीं कथू कहन, उनका कना पुसके नहीं कनी पाइनो नहीं केहू उनका देलकन। केहन लगते से बताओ। की केलखिन, अग्नि कुंड बनल रहे, बड़का यज्ञशाला के अग्नि कुंड, अग्नि धड़ धड़ जैर रहल है। सती माता देखलखिन एकदम सीना में हुनकर आग लाग रहल, एकदम कांप रहल छथिन। जाके ओहि अग्नि कुंड में कूद गेलखिन। जहन कूदलखिन हाहाकार मच गेल, सती दहन भ गेल, सती दहन भ गेल, सती दहन भ गेल। वीरभद्र सुनलथि, आयलथि, यज्ञ मंडप उजाड़ देलन, सब देवता के पीटा लगलन, दक्ष के गर्दन काट देलखिन। हाहाकार मच गेल, बाप रे आप की हाथ सृष्टि कांपे लागल एकदम से। ओठन महादेव के पता चलल, महादेव कपैत आयलथि, एकदम तांडव करत, केस खुल गेलन, तीन नेत्र खुल गेलन। अब तो देवता सब एकदम त्राहिमाम होबे लागल। अब की हाथ, अब की हाथ। महादेव के सब निहोरा भांति विष्णु करऽ लगलखिन जे अपने शांत हो, ये जग होबे दियो। इस सृष्टि कल्याण के लेल जग भ रहल छल, ई जग होबे दियन। महादेव कहलखिन कि जे आब महादेव के कहऽ लगलखिन, महादेव तो अधर दानी छथिन। महादेव शांत भेलखिन, कहलखिन कि जे जग कन्हार छथि अपने के ससुर, हुनका तऽ जीवित करू कोनो विधि। महादेव देखलखिन एकटा बकरा के बान्हल, ओहिमे से गर्दन काटि लेलखिन आ दक्ष के जोड़ देलखिन। दक्ष जे बकरा के जे आवाज जे रहन से बो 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 दू बेर जे केलखिन से महादेव के बड़ नीक लगलन। महादेव कहलखिन जे हमर पूजा करत से लास्ट में जाबे हमरा दू बेर बोकियात नहीं तेकरा ताबे फल नहीं भेटते। बम बम महादेव रूप नहीं कहै छी, से हुनकर वरदान छनि दक्ष के। कहलखिन मस्त यज्ञ भ गेल, बहुत नीक से यज्ञ भ गेल। दक्ष के बकरा के मुड़ी लाग गेल। आब उ जे सती के जे जरल शरीर रहन से की केलखिन, महादेव उठा कर कन्हा पर धऽ कऽ घूमऽ लगलखिन जोगी बन कऽ। सौंसे सब जगह जंगल झाड़ी सब जगह घूमि रहल छथि। ई बात विष्णु भगवान के नहीं नीक लगलन। विष्णु भगवान की केलखिन, अपना सुदर्शन चक्र से हुनकर शरीर के काटऽ लगलखिन। 52 खंड कटलखिन। 52 टा शक्ति पीठ भ गेली अपना ओहिठमन संसार में। माता के जहाँ जहाँ खसल छन जीव तहाँ छथिन ज्वाला माता, जहाँ केश खसल छथिन कमस्या छथिन, जहाँ दांत खसल छन दंतकालिनी छथिन, जहाँ हाथ खसल छन, जहाँ शरीर लैट्रिन वाला शरीर खसल छन तहाँ गुहेश्वरी छथिन। 52 पीठ हुनकर भ गेलन, 52 टुकड़ा केलखिन, 52 शक्ति पीठ भ गेल सती के। महादेव जोगी बन गेलखिन। एहि वीडियो में एतबे ये। ई 4 दिन के कथा ये सती दहन के। ई जे एहि वीडियो में एतबे ये। आ 5म दिन के कथा में 5म दिन के कथा अपने सबके सुनाब। ई वीडियो अपने सबके नीक लागल हाथ तो सब्सक्राइब करब हमरा चैनल के, हमरा उत्साह बढ़ाब। अहाँ के केहन लागल मधुश्रावणी के कथा से हमरा जरूर कहब। जय मिथिला, जय भोला बाबा।